सिन्हा होरें कुपवाड़ा जिले दे दो सरकारी कर्मचारियें दी आतंकी गतिविधियें च शामल होने दे इल्जाम च नौकरी थमां बर्खास्तगी दे हुकम कीते जारी। प्रवर्तन निदेशालय ने इक बड्डे जिमीं घोटाले दे मामले च शामल होने दे इल्जाम च माल मैह्कमे ते होर दूए अधिकारियें दे घरें दफ्तरें दी लैती तलाशी। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कठुआ दे बद्दल फटने आह्ली घटना थमां प्रभावित जंगलोट ग्रां दा लाया दौरा, प्रभावितें गी हर संभव सहायता दा दित्ता भरोसा। ते जम्मू दे जिला मैजिस्ट्रेट राकेश मिन्हास होरें आखेआ जे मोटर गड्डियें दी मॉडिफिकेशन पर पाबंदी बारै हुकम छड़ा बुनियादी ढांचे च बदलाव करने आह्लें पर होग लागू। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुसें सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें दो सरकारी कर्मचारियें गी आतंकी गतिविधियें च शामल होने दे इल्जाम च नौकरी थमां बर्खास्त करी दित्ता ऐ। एह् फैसला संविधान दी दफा 311 दी उपधारा 2C दे तैह्त लैआ गेआ ऐ। इ'नें कर्मचारियें दी पंछान भिड्ड पालन मैह्कमे दे सहायक भंडारकर्ता सियाद अहमद खान, जेह्ड़ा केरन इलाके दा बसनीक ऐ, ते इक स्कूल अध्यापक खुर्शीद अहमद राथर, जेह्ड़ा करनाह इलाके दा बसनीक ऐ, दे तौरा पर कीती गेई ऐ। प्रवर्तन निदेशालय ने करोड़ां रपेऽ दे जिमीं घोटाले दे सिलसिले च अज्ज जम्मू च माल मैह्कमे कन्नै जुड़े दे अधिकारियें ते किश होर लोकें दियें थाह्रें पर तलाशी अभियान चलाया। केंद्री मैह्कमे दी इस टीम गी जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ दी तरफा सैह्योग दित्ता गेआ ते इस दौरान मामले कन्नै जुड़े दे लोकें दे दफ्तरें ते घरें दी नेकां थाह्रें पर तलाशी लेइयै डिजिटल रिकार्ड ते किश होर दस्तावेज बी जब्त कीते गे। दस्सेआ जा'रदा ऐ जे इ'नें दस्तावेजें दा सरबंध नजायज तौरा पर कीती गेदी जिमीं दी खरीदो फरोख्त कन्नै जुड़े दा ऐ। एह् कार्रवाई जांच एजेंसियें गी इस घोटाले दा सरबंध पैसे दी गड़बड़ी कन्नै जुड़े दा होने बारै खुफिया जानकारी हासल होने परैंत कीती गेई। इ'नें तलाशियें दा मकसद मुक्ख साजिशकर्ताएं दी पंछान करना ऐ। होर ब्यौरे गी बलगेआ जा'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बिहार दे गया च 13,000 करोड़ रपेऽ दी केई परियोजनाएं दा नींह पत्थर रक्खेआ ते केइयें दा उद्घाटन कीता। प्रधानमंत्री मोदी होरें अमृत भारत एक्सप्रेस गी झंडी दस्सियै बी रवाना कीता, जेह्ड़ी गया ते दिल्ली बश्कार चलोग। उ'नें बुद्धिस्ट सर्किट रेल गी बी झंडी दस्सियै रवाना कीता, जेह्ड़ी वैशाली ते कोडरमा बश्कार चलोग। एह्दे कन्नै खित्ते च सैलसफा ते धार्मिक यात्राएं गी, खास करियै बौद्ध थाह्रें पर, बढ़ावा मिलोग। प्रधानमंत्री होरें प्रतीकात्मक तरीके कन्नै प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दे किश लाभार्थियें ते प्रधानमंत्री आवास योजना शैह्री दे 4,000 लाभार्थियें गी चाबियां बी सौंपियां। किट्ठ गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे बिहार दा तेजी कन्नै विकास केंद्र च एनडीए सरकार दी प्राथमिकता ऐ। जब तक हर जरूरतमंद को पक्का घर नहीं मिल जाता, मोदी चैन से नहीं बैठेगा। इसी सोच के साथ पिछले 11 साल में 4 करोड़ से अधिक गरीबों को पक्के घर बनाकर दे दिए गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बिहार दे गया च किट्ठ गी संबोधित करदे होई आखेआ जे ऑपरेशन सिंदूर ने भारत दी रक्षा नीति च इक नमीं लकीर खिच्ची दित्ती ऐ। प्रधानमंत्री मोदी होरें जिक्र कीता जे जिसलै जम्मू कश्मीर दे पहलगाम च आतंकी हमला होआ हा, उसलै उ'नें आखेआ हा जे आतंकवादियें गी उंदी सोच थमां परे सजा दित्ती जाग। भारत की रक्षा नीति की नई लकीर खींच दी है। अब भारत में आतंकवादी भेजकर हमले करा के कोई बच नहीं सकेगा। आतंकवादी चाहे पाताल में क्यों न छिप जाए, भारत की मिसाइलें उन्हें दफन करके रहेगी। पुरानी समस्याओं के समाधान तलाशे गए हैं और नई प्रगति के रास्ते भी बनाए गए हैं। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे संयुक्त राष्ट्र शांति मिशनें च महिलाएं दी हिस्सेदारी दा म्हेशा समर्थक रेहा ऐ। श्री राजनाथ सिंह होरें एह् गल्ल नमीं दिल्ली च अज्ज संयुक्त राष्ट्र दी महिला सैनिक अफसरें कन्नै गल्लबात करदे होई आखी। उ'नें आखेआ जे सरकार मुल्खा दी सशस्त्र सेनाएं ते शांति मिशन दे दस्तें च महिलाएं दी हिस्सेदारी बधाने दी नीति गी बी मजबूत बना करदी ऐ, तां जे महिलाएं गी बी अग्गें बधने ते सेवा करने दे बराबर मौके हासल होई सकन। भारत दे अंतरिक्ष यात्री ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला होरें अज्ज राष्ट्रपति भवन नमीं दिल्ली च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे कन्नै मलाटी कीती। इस दौरान उ'नें राष्ट्रपति हुंदे नै अपनी अंतरिक्ष यात्रा दे तजुर्बें गी बी सांझा कीता। इस मलाटी दौरान ग्रुप कैप्टन प्रशांत बालाकृष्णन नायर ते ग्रुप कैप्टन पुण्यश्लोक बिस्वाल हुंदे अलावा इसरो दे चेयरमैन ते अंतरिक्ष मैह्कमे दे सैक्रेटरी डाक्टर वी नारायणन ते मनुक्खी अंतरिक्ष उड़ान केंद्र दे डायरेक्टर दिनेश कुमार सिंह होर बी उत्थै मजूद हे। इसरो दे चेयरमैन वी नारायणन होरें आखेआ जे भारत दा पैह्ला मानव रहित अंतरिक्ष यान गगनयान मिशन G1 दी इस ब'रे दे दिसंबर म्हीने च अर्ध मानव रोबोट व्योममित्र कन्नै पैह्ली परीक्षण उड़ान भरने दी मेद ऐ। नमीं दिल्ली च इक प्रैस कांफ्रेंस गी संबोधित करदे होई नारायणन होरें आखेआ जे गगनयान स्हेई ढंगै नै प्रगति करा'रदा ऐ ते एह्दे च हुनै तगर तकरीबन 7700 परीक्षणें चा 80% परीक्षण पूरे होई चुके दे न। उ'नें आखेआ जे बकाया 2300 परीक्षण अगले ब'रे मार्च म्हीने च पूरे होई जाङन। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कठुआ जिले च बद्दल फटने दी घटना कन्नै प्रभावित जंगलोट ग्रां दा दौरा लाया। इस दौरान उ'नें प्रभावित परिवारें ते मकामी लोकें कन्नै मलाटी करियै इस दुख दी घड़ी च उंदे नै अपनी इकजुटता प्रगट कीती। डाक्टर जितेंद्र सिंह होरें व्यक्तिगत तौरा पर इ'नें लोकें गी हासल करोआए जा'रदे राहत समेआन ते खुराक सप्लाई गी यकीनी बनाने दे इंतजामें दा बी जायजा लैता। उ'नें लोकें गी भरोसा दोआया जे प्रशासन आसेआ उंदी हर मुमकन सहायता दित्ती जाग। उ'नें एह् बी भरोसा दित्ता जे इस क्षेत्र च स्थिति गी तौले गै सामान्य बनाई दित्ता जाग। होना, एह्दे खाली हत्थ नहीं आना। भैनें औना। ये चूंकि मैं आज सीधा दिल्ली से आ रहा, तो मैंने कहा खाली हाथ इन पीड़ितों के बीच जाना ठीक नहीं, तो मैं अपनी तरफ से ये कुछ राशन और तेल इत्यादि का एक वहीं से लेकर के कुछ एक आया था कि जैसा मैंने कहा एस्टिमेट का, वो जब जाएगा दिल्ली तो उसको हम दिल्ली में भी, सेंटर में भी फॉलो कर लेंगे, जल्द से जल्द वो हो। और उसके अलावा जो कहीं कमी पेशी रह जाएगी, एमपी फंड्स हमने डीसी साहब के डिस्पोजल पर रखे हैं। इत्तेफाक से यही हमारे नोडल ऑफिसर भी हैं उधमपुर, कठुआ, डोडा के। बाकी चार ज़िले का भी वितरण इन्हीं के माध्यम से होता है, तो उसमें भी कोई कमी पेशी नहीं रखी जाएगी। साथ ही साथ ये जो बह गए हैं सड़कें, पुल, मुझे लगता है थोड़ा सा ये सेटल हो जाए तो इसकी भी जांच करने की ज़रूरत होगी। जम्मू च मोटर गड्डियें दी मॉडिफिकेशन यानी अपनी मर्जी कन्नै नमां रूप देने बारै जारी हाल दे गै हुकम कन्नै लोकें च पैदा होई दी गलतफहमी गी दूर करदे होई जम्मू दे जिला मैजिस्ट्रेट राकेश मिन्हास होरें स्पष्ट कीता जे एह् हुकम छड़ा उ'नें मोटर गड्डियें पर लागू होग जिंदे बुनियादी स्वरूप च बदलाव कीता जाग। उ'नें एह् बी आखेआ जे गड्डियें, मोटरें च काले शीशे इस्तेमाल करने, प्रैशर हार्न लाने ते होर ऐसे मनाही आह्ले उपकरण जां समेआन गी इस्तेमाल करने जेह्ड़ा शिड़कै दी सुरक्षा लेई खतरा होए, ओह्दे पर पाबंदी लाई गेदी ऐ। वो गाड़ी के बेसिक डायमेंशंस और चेजी को ऑल्टर नहीं करती है। और आपने एक बीआईएस सर्टिफिकेट वाला अलॉय 17 इंच का ही उसमें लगवाया है, जो गाड़ी की डायमेंशन से बाहर नहीं आता है, जो पहले डायमेंशन थी उसी के बीच का है, तो हमें उसमें कोई प्रॉब्लम नहीं। तो जितने हमारे ऐसे ट्रेडर्स हैं जो अलॉयज का बिजनेस करते हैं, जब तक वो एक लीगल फ्रेमवर्क के अंदर अलॉयज बेच रहे हैं, तो आपको कोई उसमें रोक टोक नहीं है। आप उसको जरूर बेचिए, हम आपके साथ हैं। आप उनको अपनी दुकान में डिस्प्ले भी करिए, कोई आपको रोकेगा नहीं। प्रॉब्लम तब आएगी अगर वो गाड़ी के डायमेंशन से बाहर आते हैं। हाँ, एक बात मैं क्लियर कर दूं कि सामने और पीछे के बुलगार्ड्स और टिंटेड ग्लासेस पे सख्त कार्रवाई होगी। जम्मू दे आईआईएम आसेआ अज्ज अपना 10वां स्थापना दिवस मनाया गेआ। इस मौके पर उच्च शिक्षा मैह्कमे दे एडिशनल चीफ सैक्रेटरी शांत मनु होर मुक्ख परौह्ने हे ते जम्मू कश्मीर बैंक दे मैनेजिंग डायरेक्टर ते सीईओ अमिताभ चटर्जी होर आदरजोग परौह्ने हे। समारोह दी शुरुआत सरस्वती वंदना ते पारंपरिक ज्योति जगाइयै कीती गेई। एह्दे परैंत मुक्ख परौह्ने होरें संस्थान दे 10 ब'रे पूरे होई जाने पर त्यार कीते गेदे खास लोगो गी बी जारी कीता। बाद च इक चर्चा दा आयोजन कीता गेआ, जेह्दा विशे हा जम्मू कश्मीर दे विकास च शिक्षा संस्थानें दी भूमिका। समारोह च आईआईएम जम्मू दे डायरेक्टर प्रोफेसर बीएस सहाय होरें संस्थान दे विकास ते अंतर्राष्ट्री मानता हासल होने दे अलावा विद्यार्थियें ते शिक्षकें दी गिनतरी च लगातार होआ करदे बाद्धे गी बी उजागर कीता। जल्दी आईआईएम ने अपने आप को एस्टैब्लिश कर लिया है। आप देश के जितने भी आईआईएम्स हैं, उनमें आईआईएम जम्मू का बड़ा अच्छा एक इम्पोर्टेंस है। और एक बड़ा अच्छी बात ये हुई कि बड़े जो चार आठ नौ लोग थे, यूनिवर्सिटी के वाइस चांसलर थे, जेके बैंक के एमडी थे, हम लोगों ने आपस में एक पैनल डिस्कशन इसी बात पर किया कि कैसे आईआईएम को, बाकी यूनिवर्सिटी को हमारे यहाँ पर है, उनको और ज़्यादा उपयोगी बनाया जाए अपने जम्मू कश्मीर के लिए। हम लोग जो है सिर्फ 46 बच्चों से स्टार्ट किए थे और आज हमारे पास 1150 से ज़्यादा बच्चे हैं। हमने दो इंटरनेशनल एक्रेडिटेशन आई है और तीसरे के लिए हम इंतज़ार कर रहे हैं, वो भी 1.5 साल के अंदर हो जाएगा। ये तीन इंटरनेशनल एक्रेडिटेशन जो है किसी भी बिजनेस स्कूल के पूरी दुनिया में बहुत ज़रूरी होता है। डोडा पुलस ने जिले दे परियोट ग्रां च इक महिला दे गले चा सुन्ने दी चेन खिच्चने सरबंधी मामले च 1 घैंटे दे अंदर-अंदर पंजें लोकें गी गिरफ्तार करी लैता ऐ, जिनें साधुएं दा भेश धारे दा हा। एह् पंजे आरोपी पंजाब दे रौह्ने आह्ले न ते इनेंगी नसदे मौके अस्सर नाके पर गिरफ्तार करी लैता गेआ। इंदे कब्जे थमां 3 लक्ख रपेऽ दी मुल्ल आह्ली सुन्ने दी चेन बी बरामद करी लैती गेई। डोडा दे एसएसपी संदीप मेहता होरें तुरत कार्रवाई करने ते आरोपियें गी सफलता कन्नै गिरफ्तार करने आह्ली टीम दी सराहना कीती ऐ। उ'नें लोकें गी सोहगा कीता जे ओह् ऐसे लोकें कोला खबरदार रौह्न ते खास तौरा पर उ'नें लोकें कोला जेह्ड़े धार्मिक रूप धारियै ऐसे अपराध करदे न। धक्का देके उनको नीचे फेंका, जिससे तो वो थोड़ी इंजर्ड भी हुई हैं और उसके बाद वो भाग गई। बग्गर नाके पे उनको डिटेन किया गया। यहाँ से पार्टी जो है वो रवाना की गई पुल डोडा से और उन लोगों को यहाँ पे थाने में लाया गया। उसके बाद जब उनसे पूछताछ हुई, पूछताछ के दौरान उन्होंने माना कि उन्होंने जो है ये इस कार्रवाई को अंजाम दिया है और वो जब उनके कहने पे जो तलाशी की गई और तलाशी के दौरान वो गोल्डन चेन, जिसकी मालियत कोई 3 लाख के आसपास है, वो बरामद की गई। एक तो ये लोग सारे, ये जो अभी तक पता चला है कि पंजाब जलंधर के रहने वाले हैं। भारती रेलवे ने 380 गणपति स्पेशल रेलगड्डियां चलाने दी घोशणा कीती ऐ, जेह्दे कन्नै त्यहारें दौरान यात्रु ते श्रद्धालु आराम कन्नै सफर करी सकङन। 2023 दे दौरान 305 गणपति स्पेशल रेलगड्डियां चलाइयां गेइयां हियां, जिसलै कि पिछले ब'रे एह् गिनतरी बधियै 358 पुज्जी गेई। रेलवे मंत्रालय ने इक बयान च आखेआ जे सैंट्रल रेलवे सभनें थमां मते 296 रेलां चलाग, जेह्दे कन्नै महाराष्ट्र ते कोंकण खित्ते च त्यहारें दौरान यात्रा दी भारी मंग गी पूरा कीता जाई सकोग। पश्चिम रेलवे 56 गणपति स्पेशल रेलां, कोंकण रेलवे छे ते दक्खन पश्चिम रेलवे 22 रेलां चलाग। ध्यानजोग ऐ जे गणपति पूजा 27 अगस्त थमां 6 सितंबर तगर मनाई जाग। सुप्रीम कोर्ट ने राश्ट्री राजधानी क्षेत्र ते दिल्ली च आवारा कुत्तें गी पकड़ने बारै दित्ते गेदे अपने पैह्ले फैसले च संशोधन कीता ऐ। त्र'ऊं न्यायमूर्तियें, न्यायमूर्ति विक्रम नाथ, न्यायमूर्ति संजीव मेहता ते न्यायमूर्ति एन वी अंजारिया उप्पर आधारित अदालती पीठ ने अपने नमें फैसले च आखेआ ऐ जे इ'नें आवारा कुत्तें दी नसबंदी ते दूइयें बमारियें आह्ले टीके लाए जाने परैंत छोड़ी दित्ता जा। उ'आं फैसले च इब्बी आखेआ गेआ जे जेह्ड़े कुत्ते हल्का जां होर दूइयें गंभीर बमारियें कन्नै प्रभावत न, उ'नेंगी फिलहाल आरजी आसरमें च गै रक्खेआ जा। अदालती पीठ ने इस गल्ला पर बी जोर पाया जे आवारा कुत्तें गी आम लोकें आसेआ थाह्रें-थाह्रें खाने-पीने आह्ली चीजां देने पर बंदिशां लाइयै इस कम्मै आस्तै खास थाह्रां तैऽ कीतियां जान। एह्दे थमां पैह्ले अदालत ने सभनें आवारा कुत्तें गी पकड़ियै उ'नेंगी आरजी आसरमें च रक्खने दे हुकम दित्ते हे। देसै च सैमीकंडक्टर डिजाइन दी सामर्थ गी बधाने लेई सरकार ने डिजाइन लिंक्ड इंसेंटिव स्कीम तैह्त 23 चिप डिजाइन परियोजना गी मंजूरी दित्ती ऐ। एह् परियोजना स्वदेशी चिप ते सिस्टम ऑन चिप सॉल्यूशन विकसित करने गितै मदाद हासल करा'रदियां न। इ'नें चिप बनाने आह्ली कंपनियें गी निगरान कैमरे, ऊर्जा मीटर, माइक्रो प्रोसेसर, आईपीज़ ते नेटवर्किंग एप्लीकेशन गितै चिप बनाए जाने लेई मदाद थ्होआ करदी ऐ। इलैक्ट्रानिक्स ते IT मंत्रालय ने आखेआ जे 72 कंपनियें गी अपनी चिप डिजाइन परियोजना गितै उद्योग मानक इलैक्ट्रानिक डिजाइन ऑटोमेशन टूल्स तोड़ी पहुंच हासल होई जाग। केंद्री शिड़क ट्रांसपोर्ट मंत्री नितिन गडकरी होरें दस्सेआ जे जम्मू कश्मीर च पिछले 4 ब'रें दौरान जरनैली शिड़कें दे निर्माण ते शिड़कें दा दर्जा बधाने आह्ले प्रोजेक्टें तैह्त महत्वपूर्ण विकास दर्ज कीता गेआ ऐ। नितिन गडकरी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च शिड़कें दे खेतर च लगातार निवेश कीता जा'रदा ऐ ते इस निवेश च बाद्धा बी कीता जा करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे जम्मू कश्मीर च 2021-22 ते 2024-25 ब'रे दौरान शिड़कें दे कुल 43 प्रोजेक्ट मंजूर कीते गे न, जिंदे तैह्त 27,800 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै 653 किलोमीटर लम्मी शिड़कें दा निर्माण कीता जाना ऐ। मंत्री होरें दस्सेआ जे इ'नें प्रोजेक्टें दा निर्माण प्रदेश दी ट्रैफिक सरबंधी भीड़ आह्ली थाह्रें, शिड़कें दी स्थिति ते शिड़क संपर्क जरूरतें दे अलावा रणनीतिक म्हत्तव आह्ली थाह्रें गी ध्याना च रखदे होई शुरू कीता जंदा ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।